हेलो, हाँ मम्मी बोलो, कीकर ठीक हो? अरे हाँ बेटा, मैं तो ठीक हूँ। मैं यूं केवती कि थारा भाई रो ब्याव है आका तीजो रो, जको थने आवणो, हेंग तैयारी करावणी पड़ी। हे मम्मी, भाई रो ब्याव है आका तीजो रो? अरे जण तू तो मने पहला कियो ही कोनी। अरे पहला कठूं कों बेटा, पहला तो मने खुद ने ठा कोनी हतो। अरे सोरी मोटी हती के जको वे केवे के लो सा हगाई करो, मैं तो थोड़ो घर देखने आया, जणे पछे मैं तो कियो के सती कोरे घरे के बैठो गंगा आवे री है, ना कण वास्ते केवो। जणे हुकारो भरियो, हुकारो भरियो के वे तो के वा लो सा में जणे ब्याव ही भळावो। जणे वे तो ब्याव भळाई दियो, आका तीजो रो ब्याव फबगो। जण वास्ते मैं कियो मैं हेंगों पहला शुरू में थारे फोन लगायो के मारी बेटी ने फोन करने केवूं जको वा आई जणे मारे हेंग तैयारी कराई। हो ओ मम्मी, आवणो ज पड़ी, आका तीजो रे आडा तो दन कोई हमें हैं, 15 दनों में, जणे अतरो ब्याव रो कतरो हेंग कोम वेवे। गाबा लावणा ने अलग अलग फंक्शन रा कपड़ा लावणा ने अतरा ही मोरे लावणा ने बींदणियों रे वरी लावणी ने वने दस्तूरी करी तो पाट माथे वे नेरा ले जाई जको वे लावणा ने। जको यूं कहूं मां तो मां हाउजी ने बूझूं मैं तो, ने मैं तो आऊ री हूं हमार। वाह बेटा, तू आई जाइजे, देख, हमें केवा री वाट जोईजे मती। कोई के मारे तो हमें घरो ही कोम घणो ही धाको धीको। हमें मैं तो हेंग घर में तो कलर कराऊं जणे वे। देखो, हेंग घर खाली कीधो ने हमें कलर करी, धाको धीको करने, कलर करी ने, कलर करने पछे हेमों ने लई लई ने माय मेलो गाबा ने बीजा ने। जण वास्ते तू आई जाइजे झटाझट। अरे मम्मी, मने कियो पछे मैं आई जाऊं, थे चिंता करो मती। हमें मारा भाई रो ब्याव मंड गयो है। मैं तो जेकती के भाई, मां भाई मोटो वियो ने मां भाई रे कठी हगाई नी वी ने। अरे मम्मी, आ तो खुशखबरी बहुत बढ़िया हुणाई तू, भाई रो ब्याव मंडगो है ने मैं तो गीत गाऊं जणे, पग दे पावड़िया ने कियो वीरो सड़ी, सड़ता री लोंबा मती झेलो ओ राज कोड़ी आले रे मले रे। मैं चली मेरे भाई की बारात में, मैं चली मेरे भाई की बारात में। अरे बींदणी, कोई वियो ए, कना गीत गावे ब्याव रा? अरे सासू जी, थोने ठा है, मारे भाई रे हगाई वेगी ने मारे भाई रो ब्याव है आका तीजो रो। जको यूं मैं तो मारे जाऊ री हूं मारे पीर। जको हमें थे थारे थे जाणो, थारो घर जाणे। अरे बींदणी, ब्याव ठेठ आका तीजो रो है, कोई आज थोड़ी जको पीर जाऊ री हूं। एड़ी वेगी पीर जाइन कोई करी? जाइजे परी आका तीज रे पहल का दिन परी जाइजे। अरे सासू जी, केड़ी बात करो थे? अरे अमे ब्याव रो ठा पड़ियो है ने अमी सगाई वी है, तो कतरा ब्याव वे नी घर में, जणे कतरा वोना सहीजे, जको थाने हेंग ठा कोनी कोई। जको हेंग मोर तो वोना वे करना है नी। जको अमे मैं तो जाऊं ने मारी मम्मी हेंग धाको धीको करे ने कलर करावे री है घरे। ने पछे लावो कपड़ा, पछे जाओ बाजार, पछे लावो वरियो, पछे हेंग खाणा रो सेट करो। जण वास्ते मन तो हेंग पहला जाणो पड़ी, पछे बेटा कराई कुण तैयारी? अरे बींदणी, थारो कोई ठेको है? थारा काका ने बीजा ने घणे वे हेंग कर दी। हाँ, हाँ, सासू जी, काको हाको कोनो नी करावो, ठा है। काका तो वगाड़ो करे, वगाड़ो। हैं, जको हेंग घरो कोम काका हाको कोन थोड़ी करावो जको। हेंग घरो तो मैं ज कर देण वई। जण वास्ते मैं तो मारे जाऊं ने मारी बहन ही आवे री है। वनी फोन करने के दियो, वही आवे री है। जको पर मो बहनों ने मारी बई ने हेंग जाओ बाजार ने हेंग सीजो जको लेने आवो। अरे बींदणी, थने अतरो ठा नी पड़े के मैं बूढ़ी हारी घरो कोम हेंग कीकर करूं, ने गायो रो दूध कुण काढ़ी? अरे सासू जी, थे केवो के तो मैं गायो ने हाथे ले जाऊं। ये काम तो बढ़िया हो जाई के मारा पीरियो ने दूध लावणो नी पड़ी। रोज अतरो दूध वई जको सा वणावा ने काम आई जाई। ने सारो तो वटे मारे वाड़िया में घणो ही ऊबो है, वाड़ ने नोक दो। ने गायो मैं ले जाऊं हाथे। हे बींदणी होशियार घणी, गायो हाथे कीकर ले जाई? हैं, हाथे ले जाए जणे पछे दूध ने घी ने दही ने थे तो थे हेंग खाओ। हाँ, हाँ, एड़ो काम नी करूं। मैं तो थने कह दियो, हमें नी जाणो, पछे जाइजे। एक दो दिन आडा रह जण पी जाइजे। हाँ सासू जी, एक दो दिन आडा रह, कोई पड़ोसी रे ब्याह में थोड़ी जाऊं। मारा भाई रो ब्याह है, मारा भाई रो ब्याह है, थने ठा है? हैं, मारा भाई रो ब्याह में तो मन पहला जाणो पड़ी। अरे ठीक भी हो तो वो घड़ी में वेगो नी जण, मैं तो यूं घोषियो तो एक महीना पहला जाऊं भाई रे ब्याह में। सासू जी, ये तो थोड़ा भाग सोका है नी, जण वास्ते मारे भाई रो ब्याह ऊब घड़ी में वेगो, जको हाल तो कतरा 15 दन, 10 दन इस रही आडा, जको मैं 10 दन इस रेहूं। वाह बीनणी, हमें थू अतरो केवे री है, थू जाई तो यूं कर के थारी सोरी ने अठे राख दीजे, जको वा कोई के मने लाई लाई ने देई तो मैं रोटी हाक होरा करूं। सासू जी, केड़ी बात करो? अरे, सोरियो टाबरिया मामा रा ब्याह में नी जाई, जणे कदी जाई पसे? हैं, थे आडो तो कदी मेलो ही कोनी। ने हमें वणा मामा रे ब्याह वे ने सोरी अठे रेवे कोई? सासू जी, आ थे को मती, सोरी वोरी अठे नी रेवेला, टाबरिया तो वे ही हाथे हाली मारे। हाँ सासू जी, मने एक बात याद आई है। सासू जी, थे यूं तो घणो ही केवो के मारी बेटी आवे, मारी बेटी आवे, यूं करो कोनी, थोरी बेटी ने बुलाई दो ने थोरी बेटी टाबरिया ने बुलाई दो, थोरे कोम ही वे जाई ने थोरे अठे रे जाई, वे कोम कराई देई ने थोरे वातो ही वे जाई ने बढ़िया वे जाई ने मो जाओ परा मोरे पीर। अरे बीनणी, सोरी काणू आवे? अरे थने ठा है, वणी how नी मेलेला तो वा कटू आई होसे। अरे सासू जी, केड़ी बात करो? ने थोरी बेटी हाउजी कने रिया कदी, जको हाउजी मेले, वे तो हेंग अलग रेवे। अरे थे को पा भूला कोई? ए, वे तो नेरा रेवे, वे तो थने ठा है, हमें टाबरे छुट्टियों पड़ी जको हमें आवणी तैयारी ज वेला। थे यूं करो, 2 दिन पहला बुलाई दो, 4 दिन पहला बुलाई दो, वे कह दो कि थे आवता ही सता तो पहला आई जाओ। क्योंकि थारी भाभी जाई री है पीर, जको कोम ही होरो कराई, ने थोने एंगड़ो ही वे जाई। हाँ, मारी बेटी रे फोन करूँ हमें। मोटर थारी रोजड़ियो बना पे लाल गुलाब, चलती मोटर डाबो सरवण सुड़लो आयो जा। लेणो वे तो ले ले ए बाळू रे वनी अंत उडियो जाय। भाई, ब्याव रा गीत ही है, याद करना पड़ी मारे भाई रा ब्याव में। थने ठा है, पछे ई लुगाई ने केवो, भाई, उंगेड़ो, थे उंगेड़ो, थे उंगेड़ो। मैं तो दबा दब गीत उंगेड़ दूं। पछे लुगाई लारे गाती रही, कनी वाड़ नी देखो, ने कनी नेवरे नी लोग, थे उंगेड़ो, थे उंगेड़ो। हाँ, ने मैं तो घणी नासूं, ढेंको भाई, ढेंको भाई, ढेंको भाई, ढेंको भाई, ढेंको भाई, ए, जोरदार नासूं मैं तो। अरे, मन तो घणी खुशी वे री है। अरे, मारा भाई रो ब्याव है, मारा भाई रो ब्याव है। अरे, थने कोई लागतो ही सोई है। अरे, अपोरो खुद रो भाई रो ब्याव मंडे जणे कतरा राजी हो। ने थने ठा है, हावरिया वाला घणा तंग करे, यूं नी के भाई एने भाई रो ब्याव है, 4 दिन भेज दो। हाँ, हाँ, काम कुण करी, रोटी कुण करी, वो कुण करी, के पछे हेंग पर मार ठेको लीधोड़ो कोई। 4 दिन तो वेजी एडजस्ट करो नी। हेलो बेटा टीना, मैं थारी माँ बोल रही हूँ। हाँ बोलो मम्मी, की करो? ठीक हो? प्रणाम करूँ। खुश रहो बेटा, खुश रहो। मैं यूं कहती बेटा, थू पछे पीर कदी आई, था टाबरो छुट्टियों पड़ी कोनी कोई? हाँ मम्मी, पीर तो आवणो ही छे। अरे बेटा, मैं तो यूं केवती कि आ थारी भाभी है नी, जको अनो भाई रो ब्याव मंडियो, जको आ जाई री है पीर, जको पछे मने थने ठा है, अणा मोटा घर में मने एकली ने ऊभी नी आएंगे। ने जणवा से मैं के थू आई जाई, ने टाबरी आई जाई, तो मारी टाइम पास हो री वई। जणो थू आवे री है, कदी आवे री है थू? मम्मी, भाभी कदी जाए तो मने कह दीजे, भाभी सुबह जाए तो मैं शाम रा थारे आई जाऊं। वाह बेटा, आई जीजे थू। सासू जी, एड़ो कोई मुंडो लटकाई ने बैठा, दीदी कोई की आवा रो कियो के? हाँ बींदणी, आई जाई वा तो। अरे बींदणी, थू पीर जाए था वगर मने नी आएंगे। सासू जी, एंगणा आवणो पड़ी, क्यों को मारा भाई रो ब्याव है, जको मने तो जाणो ज पड़ी। नी जण तो देखो मने अतरा साल व्या हावरे आवती ने, मने कदी न कदी थे यूं नी के 2 दिन पीर राख दी जोड़े। हाँ, हाँ, बाकी हमें तो रेवूं सासू जी मैं तो। वाह बींदणी, तू जा अबे। कोई करूँ, मने थारी आदत वेगी के जको मने थारे टाळ एंगेज कोनी घर में। थे वीडियो ने लाइक कर दीजो ने सब्सक्राइब कर दीजो ने थोने वीडियो केड़ो लागो जो बताई दीजो।